जय जोहार अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर एक नया व्लॉग में। त कइसे हो आप मन? आप मन के काम बुता कइसे चलत हे जी, कमेंट करके जरूर बताहू। त संगवारी हो, आज हमन ह रखे हवन चौका पूजा के कार्यक्रम। जैसे कि आप मन ह पुराना व्लॉग में देखे हव, सगा मन आ चुके हवय अउ अपन अपन काम में लग चुके हवय। अउ अभी पंडित मन आने वाला संगवारी हो, आए नहीं हे। त चलो मिलबो थोड़ा देर बाद, आही सब झन, ओखर बाद चालू होही। त मिलथन जी, चलो बने रहो व्लॉग में। त संगवारी हो, देख सकत हो, पंडित मन आ चुके हे अउ प्रसाद बनाए के तैयारी करत हवय। बूता करत हे। अउ आधा झन मन कहाँ हे? ओमन हे ना, लेने तू बना ना। एकर का बनही? देखा। बता गा। एकर सुसागर। अच्छा। एकर। बम्बा। हाँ। एकर प्रसाद, है ना? चला संगवारी हो, बने रहा व्लॉग में, थोड़ा देर बाद मिलबो। बाकी पंडित मन से मिलाहूँ आही ता, है जीजा? हाँ, हाँ। हाँ, हाँ। ऐसे? बोलो सतनाम साहेब की जय। मेरी करता संत की जय। वो घुमा लीजिए, अच्छा रख दे। मस्त भज रहा अपन तुमन। माइक वाला लगा नहीं यार, फोन यार। नहीं लगा, लाइट बरत हे। जय हो, जय हो, गुरु हो घासीदास, साहेब तोरे आनंद हे। ले आवा वो आरती की छोटा धार। त संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हव, हमन एदे आ चुके हवन जैतखाम के पास। अउ चौका आरती से पहिली संगवारी हो, गुरु बाबा ला परघाए के, मतलब घर ले जाए ला लगथे। त अभी हमन आगे हवन पूजा करे बर। त चलो आप मन व्लॉग में बने रहो कंटिन्यू, ओरिजिनल आवाज में देखो हमन का का। दादी तो आथे। आठ झन हो गए जी, एक झन अउ। चल, एक झन अउ था। सब झन हो गए, आठ हो ज्यादा हो जाओ। नौ हो गए, नौ। 10 हो गए। छोड़ दिए, 10 हो गए। हाँ? एकर करे नौ हो गए। एक, दो, तीन, चार, पाँच। के झन रहिथे? छह भी है, एक झन तो। ले। हाँ, मौसी धरे हवे ना? चल तो, हाँ। चल। लेवन भे कुछ गाना उना गावा। हाँ, पानी लाया। नारियल के पानी फोड़। हाँ, ओ छाड़बे काला फोड़ के। नहीं लाए पानी। अब एक लोटा पानी धर लेथे ना, तो हम जाना नहीं, हम सही से नहीं जाना। तो कब करे? संगवारी हो, अब घर जावत हन। हमर भगवान ला मना के, हमर देवता ला परघा के लेगत हवन घर। तो चलो, आप मन बने रहो ब्लॉग में, सब झन आवत हेवे। चलो, सीधे चौका वाले घर में जाबे, तहीं इधर उधर मत जा। हाँ। चप्पल ला हेरबे, वहीं जाबे। लागे रहे का धुर के? सतनाम एक था। एक था। सतनाम के नाम को भक्ति अनेक नाम से पुकार करते हैं। हाँ भाई। कोई आदि पुरुष कहते हैं, कोई सतनाम कहते हैं, कोई निराकार कहते हैं, वाहेगुरु कहते हैं। जितने गुरु का नाम आपने आप ले लो, जो भी नाम ले लो। तो परमात्मा जो एक था, उसके अंदर एक मौज आया, उसके अंदर कृपा हुआ, उसके अंदर विचार पैदा हुआ। कैसे? परमात्मा ये कहा, मैं केवल अकेला हूँ और अकेला रहने से मैं जीवन में आनंद प्राप्त नहीं होता। नहीं लगे। इसलिए मैं जन पैदा करूँ, जहान पैदा करूँ और अपने परिवार के बीच में रहूँ। बहुत बढ़िया। मुझे भी अच्छा लगेगा। हाँ। वहाँ लाए हम फेर घर जा, फेर आके नहीं गए। एक बार छह बार गए। ओकर छोड़े छह होइसे, ओकर छोड़े छह होय हवे। बता देवा पंडित लोग नहीं को नहीं कर, पहली बार करत। हो गया? तो बर्तन में पान को छोड़ दो, लोटा के नीचे रख लो और आरती वाला जो दिया है, आरती वाला दिया को उठा लो। डेढ़ी हाथ में रखे सीधे से। दोनों हाथ पकड़ो, दोनों पकड़ो। नहीं, पहले आरती धुआं से जो चरण महाराज जी का, हे सतनाम, आपके चरण जैसे बोला जाओ, बोला। गंगा जमुना त्रिवेणी आकर के व्रत में चरण को अमर बने, जे नाम के से बावला खां जब सतनाम, ये तो नाम के अमृत पाई हुआ, मैं सदा नित प्रति जगह भूमि में सुख शांति प्रदान करवे, अन्न धन पुत्र परिवार जगह भूमि प्रति हम आगे बढ़ावे साहेब, यही हमरा आपसे दुआ आशीर्वाद प्रदान मांगना कर विनती कर लो। ऐसे। उसके बाद में जो दिया है अपने दाएं हथेली में रख लो। हाँ, हवे तेने कहा। हाँ, हाँ। नहीं आवे, अभी नहीं आवे। तेकर ला हम केला जोड़ी हन। जे भजन है अपन मन श्रद्धा से भज। ठीक है, वो बात नहीं है, जब नहीं है तो बात अलग से आ गई। हाँ, घर में सोए सोए। वह पास में तेकर बात है, नहीं है तो अब दूर दराज। बाबू पीला मन ज्यादा पूजा पाठ में श्रद्धा वो नहीं करे, महिला मन ज्यादा करे। तो खान पीन में बुलाया थे। हाँ। नहीं खाए पिए तब वो नहीं करे। वो कैसनो रहा, लेकिन पूजा पाठ में ओतका मन ध्यान नहीं करे। सब नहीं रहा वो सियानी। वो कोनो कोनो होई। आधी आधा है। हाँ। नहीं, ये आधी आधा। हवे। नहीं। तो वो सुन और समझ के बोलना है, नहीं समझ में आएगा तो बता देना, तो मैं दोबारा बतला सकता हूँ आप लोगों को इस नाम को, ठीक है? आप लोग साथ आ जाओ सभी लोग। पहले होगा जयकार बाबा जी का, बोलो सतनाम सतगुरु की जय। मजा नहीं आया भैया? मैंने सुना था, बाबा कहाँ सुने? हमला सुनाना नहीं, पर नाम बाबा सुनाना है ना। हाँ, बोलो सतगुरुदेव की जय। बोली बाबा घासीदास की जय। बोलो, हे सतनाम, हे सतनाम, आपको आपको बारंबार बारंबार नमस्कार है। नमस्कार। हे साहेब, हे साहेब, सतनाम को नमस्कार। सतनाम को नमस्कार। ज्ञानी गुरु को नमस्कार। ज्ञानी गुरु को नमस्कार। गुरु घासीदास को नमस्कार। गुरु घासीदास को नमस्कार। गुरु अमरदास को नमस्कार। गुरु अमरदास को नमस्कार। गुरु बालक दास को नमस्कार। गुरु बालक दास को नमस्कार। माता सुभद्रा को नमस्कार। माता सुभद्रा को नमस्कार। हे साहेब, हे साहेब, धरती आकाश को नमस्कार। धरती आकाश को नमस्कार। पवन पानी को नमस्कार। पवन पानी को नमस्कार। चांद सूर्य को नमस्कार। चांद सूर्य को नमस्कार। हे साहेब, हे साहेब, आपको आपको बारंबार बारंबार नमस्कार है। नमस्कार। हे सतगुरु, हे सतगुरु, हे सतनाम, हे सतनाम, हाथ में हाथ में नारियल, नारियल, पान, पान, सुपारी, सुपारी, लेकर के, लेकर के, आपला, आपला, अर्जी, अर्जी, बिनती, बिनती, सुनावत हूँ। हे साहेब, हे साहेब, हमर हमर हृदय में, हृदय में, पुत्र में, परिवार में, परिवार में, जात में, जात में, गोत्र में, गोत्र में, अन्न में, धन में, खेत में, खलिहान में, जगह भूमि में, जगह भूमि में, किसी प्रकार के किसी प्रकार के विघ्न बाधा विघ्न बाधा आए होही, आए होही, तौन ला तौन ला अपन अपन शब्द के शब्द के बाण में बाण में मार के मार के दूर हटाबे। दूर हटाबे। हे साहेब, हे साहेब, आपको आपको बारंबार बारंबार संत कल्याण चक्र सबके ज्योति पुरस्कार गुरु के भाई सीताराम साहब। इस घर में पहले चौका होगा क्या? नहीं होए। थोड़ी हुआ। एको बार नहीं होए। और उधर से घर में नहीं कथा बस होए रहिस हवय। आती बाती किसी बिजनेस है नहीं बनवाए? हाँ। जय सतनाम साहेब। सिर नीचे कर, सिर नीचे, ऊपर मत देखिए, हाँ। थोड़ी सिर नीचे कर। जय सतनाम। तो हाथ मिलाओ। साहेब आपसे करके बात करें। भैया घर कैसे? भैया घर इकरो घर कर दे, कह दे। हाँ, हाँ, इकर घर, इकर घर। दे वाले घर लगा ले। हाँ, हाँ, दिहे। खुला है, जा। ये दे अंदर मन ना, ओ दे, हैं? आवाज खुला। बाजार लगा दी है। हाँ? इहें। बाजार बैठे हैं। चलो, पकड़ लो। चलो बेटा, सब लोग पकड़ लो। पकड़ो। एक साथ सब, एक साथ सब। बोले सतनाम पुरुष पिता की। तो आरती घुमाओ। नीचे से उठा, नीचे से उठा। मालिन तन दुखित हमारा। जैसे शादी मौसम व्यवसाय ऐसे। इसके बाद में बाबा जी का भभूति बंगले पान में रखा गया है, तो अपने अपने माथे तिलक लगा लो। इसके बाद हमारे स्टार्ट। हैं? नहीं, तोला इहाँ मुलाकात कर लेबे घर म। है ना? कितना बता दो? 2021। हैं? 2021। 2021 रुपये। और कुछ अनुदान? हेलो, नाम संजू कुमार। संजय कुमार लहरे। संजय कुमार लहरे। हेलो, चौका आरती के यज्ञकर्ता संजय कुमार लहरे जी, जिसकी धर्मपत्नी के नाम प्रीति लहरे। प्रीति लहरे, बच्चे के नाम भाव्या लहरे। भाव्या लहरे। सभी लहरे परिवार मिलकर के बाबा जी के चरण भेंट में 2001 रुपया, 21 रुपया है, और साथ पर भोजन की सामग्री दान प्रदान किए हैं। बोल के सदा भक्ति की जय, समस्त परिवार की जय हो। त संगवारी हो, देख सकत हो, हमर बहिनी ह रात भर चौका आरती सुने हवय, त बेचारी ला भी नींद लगत हवे, सोवत हे, ऊँघावत हे। त संगवारी हो, कैसे लगिस हवय आज के हमर छोटा सा व्लॉग, चौका आरती के कार्यक्रम भगवान के कृपा से सफलतापूर्वक संपन्न होगे संगवारी हो। अउ कुछ गलती होए होही त भगवान हमला क्षमा करे। त बोलो जय जय सतनाम। त चलो आज के व्लॉग में बस इतना ही, मिलबो नेक्स्ट व्लॉग में संगवारी हो। टाटा बाय बाय, अपन अपन ख्याल रखू। तुहूँ बोल जी जय जय सतनाम। जय सतनाम। जय सतनाम। सबके मनोकामना पूरा करे भगवान। ले जी तुहूँ कह कुछ। जय सतनाम। जय सतनाम। घर जाथे संगवारी हो। घर के अभी सगा मन झरे नहीं हे, एह ना ड्यूटी जावत हे। देखे, देखे कैसे तैयार हो गए। असने कोनो करथे? देख लाइट आवत दोती, असने नहीं दिखत हे। कोई बात नहीं। असने कोनो करथे जी? मोजा उजा देखे का जी? नहीं देखे तो मोजा सब लोग खोज लेते हैं। चलो संगवारी हो, नेक्स्ट व्लॉग में मिलबो, ठीक है? वो कुछ मोजा नहीं दिखत हे, ना वो दिखत हे। देख, ओकर मोजा नहीं दिखत हे। संगवारी हो, खोज दे मोजा नहीं। वही तो, पता नहीं कहाँ गे ते, दिखतो नहीं है भाई। वो घूमे ल गे होही गली कती जान चिल्ला ना ही।